ए, ए दुआ है मेरी रब से, तुझे आशिकों में सबसे तेरी आशिकी पसंद आए, मेरी दोस्ती पसंद आए। टिक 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 टिक। ए दुआ है मेरी रब से, तुझे आशिकों तुझे आशिकों में सबसे तेरी आशिकी पसंद आए, मेरी दोस्ती पसंद आए। টुक टुक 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 টুক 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 মিউজিক দিয়ে দিলাম। হ্যাঁ, নিজের মুখেই মিউজিক, নিজের মুখেই গান, সব নিজের মুখে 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 মুখে। কেমন নাচটা হয়েছে একটু বলো সবাই। এ দুয়া है मेरी रब से, तुझे दोस्तों में सबसे तेरी दोस्ती पसंद आए, तेरी दोस्ती पसंद आए। टक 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 टक। এই গানটা অনেক ভুল টুল আছে, আমি গায়ক নই, চেষ্টা করলাম একটু, জাস্ট একটু ফানি। ঠিক আছে, টাটা।